बेमेतरा जिला के साजा म एक ठन दुकान ले लाखों के सामान होइस चोरी। पुलिस ह सीसीटीवी कैमरा के वीडियो ले आरोपी मन के विषय म लेवत हवे जानकारी। बेमेतरा जिला में बीते दिनों साजा के सबसे बड़े व्यापारी के दुकान जैन स्टोर में लाखों रुपए के चोरी की घटना सामने आए रहिस हे। रात के करीब 2 बजे चोर मन दुकान में सेंध मार के वहां रखे कीमती सामान ला चोरी करके फरार हो गे रहिन। शटर के ताला भी टूटे रहिस हे, जहां से चोर मन अंदर घुस के वहां से सामान लेके गायब हो गे रहिन हे। दुकानदार के कहना है कि दुकान में करीब 5 लाख रुपए नकदी के साथ में दूसरे कीमती सामान भी रखे रहिस हे। वहीं सीसीटीवी कैमरा में चोर मन चोरी करे के बाद काफी रकम मिले से खुश होकर के डांस करत भी देखे गे रहिन हे। इस संबंध में फिलहाल पुलिस डहार ले सीसीटीवी के फुटेज के जांच करे जात हे। एखर आधार पे आरोपी मन के तलाश भी शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।